ए कोतवाली। काय कोतवाल? ए कोतवाली। काय कोतवाल? मैं का करी के का करी डारेंव दाई। तरी नरी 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 दाई। अई, मैं ह त मने मन में सोचत रहे हों, मोर कोतवाल बने रायपुर शहर गे हे, बने हाँसत कूदत नाचत गावत आही कहिके दाई। आय, आ ले अउ गोड़ हाथ ला लमा के कलरत हे। कइसे लगत कोतवाल? आय? कइसे लगत हो? हमला त बने लगत हो। त बने लगत त गोड़ हाथ ला लमा के काबर कलरत हस? ए कोतवालिन। का ये? मोर रोवासी रोवासी लगत हे वो। काय लइका मन तोर गारी दे दिस वो? कोनो कहीं नहीं कहे वो। कइसे लगत हो? ए कोतवालिन। का ये? मोर डेंगू बुखार धरे हो। आई हाय, तुमन ला बुखार धरे, तभे छरेर बैरी हो, मार मन मारे लद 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 मोर कोतवाल कांपत हे। कोतवाल, तुमन इही जगह बइठे रहा, बुखार के गोली रखे भागत में, हाँ। ए कोतवालिन। काय हो? मोर डेंगू बुखार गोली में नहीं माड़े हो। गोली में नहीं माड़े? नहीं माड़े। त कामे माड़थे हो? मोर डेंगू बुखार नहीं, वो खोर पाही कपाट ला लगा दे, तहन माड़ जाही वो। भाई, सबके बुखार हा गोली में त इंजेक्शन में माड़थे दई, हैं? एकर कइसन ढंग कस बुखार होई ते खोर के कपाट में माड़थे? ले का होइस कोतवाल, कम से कम तुहर बुखार ह त उतर जाए वो, हैं? अभी मैं चमचम ले तुरंत लगा देहूं। ए कोतवालिन। काय वो? बने चमचम ले लगा दे वो। लगा दे हूं। लगा दे वो। लगा दे हूं। नहीं, सर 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 हवा थे रोगहा जान लगथे। कते सोलात होई रोगहा, अतेक पन चमचम ले तब बोले। ये हट हाले सोर झे पेला थे वो। ए कोतवालिन भौजी, एक कन दरवाजा ला जल्दी खोल ना यार। ये कोतवाल। काय कोतवालिन? काकर घर के लइका हे ते का किथे? काय कथे वो? ए कोतवालिन भौजी, दरवाजा ला जल्दी खोल ना यार, इसी खोल दे वो। ए कोतवालिन। काय? दरवाजा झन खोलबे रे, नहीं तोर काल हो जाही। हमर काय काल होई? हमर काय काल होई, आय? जइसन होई तइसन होई, वो, जइसन होई तइसन होई। तोर काल होई, हाँ, तोर काल होई। दरवाजा ल खोलबे वो। खोलबो वो। ले जा, खोल दे। खोलबो, खोलबो। ले जा, खोल दे। खोलबो। जइसन होई तइसन होई रोगहा। जइसन होई तइसन होई कर। बनही नहीं बिगड़ही वो। ए भौजी, एक कन जल्दी खोल ना यार। हमर खोर के दरवाजा ह ओधे नोनी, कोन हर ते ढकेल ले भीतरी में। आ जा। भौजी, अउ भैया कहाँ हे या? ए कोतवालिन। काय ओ? ए कोतवालिन। काय ओ? मोर टाइफाइड हो जाही का ओ? कोतवाल। जइसन होही तइसन होही। ए कोतवाल। बनही नहीं बिगड़ही वो। ए कोतवाल! काय वो? खड़ा होता। हमर घर नोनी आहे वो। हैं? हमर घर नोनी आहे। हमर घर नोनी आहे? हाँ, हमर घर नोनी आहे। तेन पाहू। तल्ला। कई पैक नोनी की तवा। पार्वती टूरी रेखा बोटरी आ घर में तोर। पार्वती टूरी रेखा? मैं का करी डारे दाई वो? देख रे भाई हो, मैं का कहा मोर कोतवाल आज काम लेके रायपुर गे, काम लेके रायपुर गे कि कहा, आज ये घर में आज ये बाधा खड़ा कर। ले, इहीच बात ला मैं केहेंव, तुंहर सन में मोर रायपुर शहर लेग जाओ या, रायपुर शहर लेग जाओ, इसी कहे। त का कहे, आज के जमाना, आज के जमाना, अइसे कहे हे। लगथे मोले टूरी के संगे संग, संगे संग रायपुर शहर भर छैलानी मारे हे। तेकर आज के जमाना कहाँ गे रिसोई आय? अउ आले हुए तिर बैठने बैठे, ए जगह तोर मुख लते हो, टाले जगह ले। हमर नान नान नोनी बाबू के मुंह में पेरा गोंजत हस। कोन हा? तैं हा। हम नान नान लोग लइका के मुंह में पेरा नहीं गोंजन, हम भात बासी ल गोंजथन। भात बासी ल गोंजथन करत हे। मैं अइसन दुख ला नहीं जानत रे दाई ओ। मैं का करी के का करी डारेंव कोतवालिन बाई ओ। टूरी के संग, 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 संग रायपुर शहर मा किंदरत हावय दाई ओ। चुप ना वो। चुप ना रे। खोवा जलेबी केरा बड़े बड़े टूरी ल खवावत हावय दाई ओ। चुप ना रे पोंगा। अबे, अब तोला घटका ले ले रे। ये दाई ओ, ये दाई, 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 ये दाई। अब रो ना रे। हाँ, अरे अभी तोला का मारे हो रे? अब रे, अब तोला धूक धूक के मारे हो रे। ए दाई। अब तोला धूक धूक। ए दाई। मारे हर कोतवाली। नइ बाँचों दाई, नइ बाँचों दाई, मोर गोड़ा हाथ टूट गे दाई। अब रे, अब तोला थूक थूक के मारे हँव। अब रे, अब नहीं, तोला पानी छींच छींच के मारे हँव। दाई, नइ बाँचों दाई, नइ बाँचों दाई। अब रे, टूट गे दाई। अब नहीं, तोला पानी छींच छींच के मारे हँव। अब रे, अब नहीं, तोला खोल के मारे हँव रे। ये दाई। अब कुरता ल खोल के मारे हँव। भाग बे। ये दाई वो, ये दाई, ये दाई। नइ बाँचों मौसी, नइ बाँचों। अब रो ना रे। मौसी, नइ बाँचों दाई, नइ बाँचों। अब रो ना रे। मर जाना रोगही। रोगही कतर के छोड़ा, छोड़ दो, गिज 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 हाँसथे भर। कहाँ छोड़ाही तोर मौसी हा? ऊपर जे एक हाथ लौड़ी। अब रो ना रे। मोर गोड़ा हाथ टूट गे तइसे लगत दाई, नइ बाँचों दाई। ये दाई, टार वो ये धार रेला। ये दाई, ये दाई, ये दाई। अउ काला झाँक झाँक के देखथस रे पटर्री, ते मोला कभू नइ देखेस का रे? हाय। करा म छाड़ दिस रे बैरी हो ले देख ले। मैं हाँ ये कुरिया ल, ये कुरिया, ये कुरिया ल, ये कुरिया। मोर ब्लाउज कहाँ हे कि खोजथों या? अउ ये काला हुरस के आ गे, शरम नइ आय बेशरम? कोतवाली। काय? त मोर बनियाई कहाँ रे? उजगत बाहिम टंगाय चकचका। खूंटी में बला जा रे। उजगत बाहिम खूंटी में हवे। लाज लगत रे। कोतवालिन। काय? ओतना बेर लाइन गोर रिहिस का वो? हाँ, लाइन गोर नइ रिहिस वो, तोर दिमाग गोर रिहिस हे। कोतवालिन। काय होगे? कुरता ला ना, मौसी देखथे रे। कुरता ला ना, कुरता ला ना। जिसने पाई तिसने मार, चरस, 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 चरस मार ली। अउ कुरता ला ना, कुरता। मत देखना मौसी। एकर कपड़ा लत्ता में ठेका ले रहा। एती काबर फेंकथस? अरे फिट कर ना रे। जल्दी फिट कर ना रे। मौसी देखथे रे। जल्दी फिट कर ना वो। मत देखना मौसी। कोतवालिन। काय? ए पार्ट में फिट कर। जल्दी फिट कर भाई, हमला लाज लगथे। जल्दी फिट कर ना वो। तेरे कहाँ भदौआ? ये डाला फिट करे छोड़ दे। कोतवालिन। काय होगे? एती ल मैं फिट कर दे रहेंव। देख तो कुरिया के पठेरा म काय माड़े हे। हाँ, कुरिया के पठेरा म काय मार माड़ रहे दीदी राय। ए दे सुंदर अकन ले समिति वाले भैया मन खाना बनाए रहिस या। खाना खाए के समय म सब भुलइस, मरत होही भूख, लगथे मोले कर जी कटकटाए होही, मातर तो आ गे, लाए होही अंडा। क्या बोला रे? मातर के कुकरी नहीं मिलिस होही, अंडा लाया होगा और क्या। कितना अंडा खाएगा रे? तेरा ही अंडा खाऊंगी। तेरा अंडा बोलता है, तेरा अंडा बोलता है, तेरा कपड़ा नहीं, 12 अंडा खराब हो जाएगा रे। क्या बताऊं रे, कोतवाली, देखना कुरिया के पठेरा म का माड़े रे। क्या थनवा? ऐ कोतवाल। ओए। हाँ, ये फोटो हे। त फोटो हे, त काकर काकर फोटो देखना हो? ए पार के सरपंच के भाई भूपेंद्र हरे। हाँ। अउ ये पार के हा पार्वती के टूरी रेखा, उही बइठे ते बोटर रिताय। ए पार के हा? सरपंच के भाई भूपेंद्र। अउ ए पार के हा? पार्वती के टूरी रेखा हे। नो हे। कइसे हो? सब गलत। कइसे हो? ए पार के रेखा हे, हाँ। ए पार के मैं हूँ। नोहत दई, ये चश्मा लगाए हे। त तहूँ चश्मा लगा के देखना हो। नोहत। ए कोतवाली। काय? आज मैं 10,000 के कैमरा लेके रायपुर में वीडियो शूटिंग करके एक कॉपी रखे हूँ। तबे शरीर रह गे, नहीं दू घाव कचारते, मारते मैं हाँ पट ले, ते रेंग देते झट ले। ए भौजी, एक कन कोरा चाय बना देतिया। ए कोतवाल। काय वो? काय किथे वो खुसरी हे? ए भौजी, एक कन कोरा चाय बना देतिया कि किथे? तय लगे रहो ओकर नौकरी वो, ओकर टोटा काट ले पिया, बचे खुचल ते ढाक। तो पानी कान ना वो? पिया ना वो। हमर घर में आफत कर दिही वो। काय आफत करही वो? त हमर घर में सोट खुरहोरी नइ हे वो। ते हाथ ला नइ हे खड़े तो। त सेवा जतन करे घलो नइ हे रे। ते हाथ जियत हस। वो पानी कान रे। निकाल ना रे। ना, ना। एती आ, ए टूरी धर, एला नहीं, तरिया म लेके बोर एला। चलो धर, चलो धर, चलो धर, चलो धर, चलो धर, चलो धर। हैं? नहीं जानी का तो भाई, ते सबके आँखी ल मुंदबे त मुंदबे, फेर तोर मोर आँखी ल मुंदबे। हैं? कोरा चाय ला दे भैया। हैं? तो भर दे को तो अगर शक्कर चाय भैया, ये कहते हैं, बाम्हन रहे एकादशी, बमनी रहे तीजा, का चरित्र आगे संगी कांदा ऊपर बीजा कथे। बर ना बिहाव अउ छट्ठी बर भात, अउ कोरा चाय ला दे भैया, त भर दे कोतवाल घर शक्कर चाय ले, ले, ले। कोतवालिन। काय? ए टूरी ना, इही में रखे रहा। हमर घर अंदर झन जाए, मैं सरपंच अउ पटई ल बला के लात हंव। तैं लगे रह ओकर नौकरी वो, मैं वइसन नहीं लगे रहंव, चल हट। 5 मिनट के लिए। तोर कोतवाली नो तेकर सेती। चल रे। मैं ना सरपंच अउ पटई ल घर में जावंव, जाहूं ताले, चल कोतवाल, तैं घर डहर रेंग, हमन आवत हन। तान के सुत जही, ओकर ले ना मैं गली गली चिल्लाहूं तब दौड़त आही मन हा। हाँ, ए बस्ती वाले सुनो, सुनो, तुम्हर गांव के सोसाइटी में 50 बोरा कोहड़ा आहे, जेन ला ले बर होही जावा जाहू हो, ओकर कीमत हे 1 रुपया 20 पैसा किलो। गरीब मन ला फोकट में दिही हो। आधार कार्ड के नंबर ला लहू अउ एक एक ठन रंगीन फोटो। तोरो नाम जोड़ावे भांची, तो 18 साल नहीं होय रोगही। अरे, हेलो, हेलो, आप हैं सम्माननीय सेवाराम साहू जी, आपकी तरफ से सादर 50 रुपए का सम्मान, आपको कोटि से धन्यवाद, साधुवाद। अरे कोतवाल ह का के हाँका पारथे गा? अरे महीना के ओ महीना के चावल ह बंटा गे, लेकिन ए महीना के चावल आए नहीं हे, लेकिन हाँका का के पारत हे? काली सांझ कन सरपंच घर में बइठे रहे हंव, ओ मोर जर कुछ ही नहीं गोठे, अउ अभी हाँका परवावत हे। का के हाँका परवा सरपंच ना, तेल पता लगा, पहिली सरपंच घर जावंव। ए सरपंच साहेब। जय राम पटेल भैया। जय राम भैया, जय राम। अरे वो कोतवाल कर का के हाँका परवात हस गा? अरे मैं कहाँ कोतवाल कर हाँका परवात हंव पटेल भैया? हाँ। मैं तइसे कहत रहे हंव। हाँ। अरे बस्ती में कहीं काम आगिस होही, तब पटेल भैया कहीं बर हाँका ल परवात होही, का कहत रहे हंव? अउ मैं का काम में हाँका ल परवाहूँ दादा? तुम्हर सोसाइटी में, तुम्हर कोटा में का आय, तेल मैं का जानंव? हाँका का आवाज ल सुनेंव ना, त मैं कहूँ सरपंच का हाँका परवावत हे, अइसे पता लगाय बर मैं तोर करा हंव। मतलब वो हाँका के बारे में आपो ल मालूम नहीं हे? नहीं हे। अइसे करथन पटेल भैया। हाँ। अभी कोतवाले चौक में वो हाँका पार। हाँ, पारही तो। ओला सुनथन, का हाँका हे ते समझ में आ जाही। हाँ, हाँ। हाँ, ए बस्ती वाले सुनो, सुनो, तुम्हर गांव के सोसाइटी में 50 बोरा कोहड़ा आहे, जेला ले बर होही जावा जाहू हो। हाँ, कस रे नाइंसाफ, कभू सोसाइटी में कोहड़ा आज सुने हस रे? ए दरी भेजे मालिक, परसली कोहड़ा हाईब्रिड वाले। हाईब्रिड वाले परसली कोहड़ा? हाँ। ए सरपंच साहेब। हाँ। वह सोसाइटी में कोहड़ा आहे कथे गा? सोसाइटी में कोंभड़ा आहे कहिथे? वो हाँका पारत रे भाई। अरे भाई, सोसाइटी में चावल आथे, शक्कर आथे, मिट्टी तेल आथे। हव गा। अरे यहाँ तक के नमक भी आथे। नून घलो आथे। त नमक अउ नून ह का हे? अलग अलग हे। लेकिन एक कुम्हड़ा ला हम पहली बार सुनत हन भाई। तो एकरे जानकार हे भाई, त बोला हमो नहीं जानन। ए सरपंच, का होगे? ते कै किलो लेबे? अब ते जानथस यार कोतवाल, हाँ। हमन का थोड़ा लंबा फैमिली वाले। हाँ। तब मैं कम से कम 50 किलो रख लूं। अइसे 1 क्विंटल रख लेबे? त रहन यार, राशन कार्ड ल धरन दे त। राशन कार्ड नहीं लगे। अइसे? मैं नहीं, विष्णु देव साय से मिल के आगे हंव। वाह, एकर पहुंच ल देख, वह बड़े बड़े मंत्री से मिल के आगे। जेन अपन काम बनाए बर भी हो, धर लू कोतवाल चल दू मंत्री करा, तुम्हर काम तुरंत करा दी, अधिकार पहुंच हवे, वह मंत्री के नाम ला लेवत हे। ए सरपंच, हाँ। ले चल त। ले चल तो भला। चल तो भला। चल, ले। ए सरपंच, हाँ। 1 क्विंटल रखबे ना? 1 क्विंटल रख लूं। हमर सोसाइटी कंपनी वाले सरकार ना 1 क्विंटल के एके ठन कोहड़ा भेजे हे। एके ठन कोहड़ा। तौले तुलाय नहीं लगे। अइसे? बोरा में एकदम फिक्स। एकदम फिक्स। कंप्लीट। अच्छा। एकदम स्पेशल। ए दे कोहड़ा ले। अरे नाइंसाफ, ये कोहड़ा ते आदमी हे रे। अब देख ले, आदमी कोहड़ा ते। देखा, देखा सरपंच साहेब, अउ सोसाइटी में कोंभड़ा आगे हाँका पार के हमला बला लिस, अउ गांव के लइका मन खड़े हे। सरपंच साहेब, एक कोतवाल हमला नहीं बलाए, वो लइका बलवाए हे। बात कुछ न कुछ हे। ते हमर पंचायत के सियान सरपंच अस, वो लइका हमला काबर बलवाए हे, एकन जाके पूछ तो भला। पटेल भैया। हाँ। ये बस्ती के मन भला मोला सरपंच बनाए हे पटेल भैया। हव गा। लेकिन बचपन के हम तुही मन ला सियान मानत आत। अरे मानते हस रे भाई। तब मैं कहत रहेंव पटेल भैया। हाँ। अरे का बात हे, त लइका ल बला के एक भाखा तुही मन पूछ लेव न भाई। अरे हम ही पूछ देबो, गांव के लइका तो आय। ए रेखा। काय बबा? एती आ बेटा। तैं हमला काबर बलवाय हस बेटी? तैं साफ साफ बताबे, एमे लजाए शरमाए वाले बात नहीं हे। तैं हमला काबर बलवाय हस, साफ साफ बता। मैं ह ना बबा, हाँ। रायपुर शहर जात रहेंव, हाँ, हाँ। त रस्ता में सरपंच के भाई भूपेन मिलथे, हाँ। अउ किथे, "कहाँ जात हस रेखा?" अइसे किथे। हाँ, हाँ। मैं केहेंव, "मैं तो रायपुर शहर जात हंव भूपेन," अइसे कहिके। हाँ। भूपेन ह किथे, "तोर साथ में कोई सहेली नहीं हे का रेखा?" अइसे कहिके। हाँ, हाँ। मैं केहेंव, "मोर साथ में तो कोई सहेली नहीं हे," अइसे कहिके। तहान भूपेन ह किथे, "तहूँ अकेली हस, महूँ अकेला हंव, एकर से अच्छा तैं मोर संग चल," अइसे कहिके। अच्छा। मैं केहेंव, "आजकल के जमाना बहुत खराब हे भूपेन, खराब हे। मैं तोर संग रायपुर शहर नहीं जांव," अइसे कहिके। हाँ, हाँ। तहान भूपेन ह किथे, "सोच ले रेखा, अगर तैं मोर संग रायपुर शहर नहीं जाबे ना, त इहाँ से जिंदा बच के वापस नहीं जाबे," अइसे कहिके रिवाल्वर दिखाइस हे। अच्छा, अगर 5 हाथ के पिस्तौल देखे त बिचारी डर के मारे चल देंव कहाथे। टूरी के पेट ले मोर पेट में टेकावत नान जात हे। अउ आगू डहर का होइस बेटी? ओकर बाद डर के मारे भूपेन संग रायपुर शहर जाए बर तैयार हो गेंव। हाँ। अउ तोला जिंदगी भर साथ निभाहूं रेखा, अइसे किहिस। हाँ, हाँ। 8 महीना तक संग में रखिस अउ मार के निकाल दिस। बात अतकीच हे बेटी? हाँ बबा। रायपुर में तोला लेगिस, 8 महीना तक रखिस, ओकर बाद तोला मार के निकाल दिस। तोर बात ला मैं समझ गेंव बेटी, तैं जा घर डहर, बाकी बात ला मैं बना लुहूं। ए सरपंच साहेब। का होगे पटेल भैया? ओ लइका गोठियाथे त सुनेस नहीं का? सुनत हों तो जी। तोरे भाई के नाम ल लेत हे रे भाई। रायपुर म लेगिस, 8 महीना तक रखिस, ओकर बाद मार के निकाल दिस ओ लइका ह। अब लइका के शरीर कौन स्थिति में हवे, ओला तैं देखी डरे। अब तैं ओकर फैसला तैं कर रे भाई। क्या बकते हो पटेल? क्या बकते हो पटेल? अरे अइसने बात बस्ती में ककरो घर आ जाए, त इही सरपंच चटर चटर मारे, जब अपन ऊपर तब क्या बकते हो पटेल? सरपंच साहेब, ये लइका कहाथे सत्य बात ल कहाथे। पटेल भैया, आज 10 साल होगे भूपेन ल रायपुर शहर में पढ़त पटेल भैया। हव गा। आज तक ओ लइका के मैं एक ठो शिकायत नहीं सुने हंव। ये लड़की बोलत ना, ओकर बात में मैं बिल्कुल यकीन नहीं करंव। ये लड़की पूरा झूठ बोलत पटेल भैया। सरपंच साहेब, हाँ। ये तो गरीबी घर के लइका झूठ तो बोले नहीं, बात सत्य बात हे। लेकिन जब तक तोर भाई सामने बला के नहीं लाबे, जब तक ओला नहीं पूछबो, तब तक हम नहीं मानन। तोर भाई अभी बलवाय लगही। अइसे बात हे ना? हाँ। तब पूछ ले बलवा के। ठीक हे। ए भोला दास। ओए। उठ तो रे। मैं तो होवत हंव। का होवत हस रे? मैं तो खड़ा होवत हंव। का होने दे रे? मैं तो खड़ा होवत हंव। मैं तो होवत हंव। 14 घंटा होगे। मैं तो हो गेंव। होगे। ए सरपंच के भाई भूपेन, ओला भी पकड़ के ला तो। जल्दी। जल्दी पकड़ के ला। हाँ। ए भूपेन जी, धीर लगा के बाबू, धीर लगा के, पैंट खराब हो जाही धीर लगा के। हाँ कोटवार। हैं। का होगे? तोर भाई सरपंच अउ पटेल बलावत हे। का चीज बर? अरे कुछ नहीं जानों ना। अरे कुछ तो बात होही। अरे कुछ नहीं जानों ना। अइसे? हाँ। चल ठीक हे, मैं थोड़ा चाय पी के आत हों यार। चाय पी के? हाँ। थोड़ा जल्दी आबे, हैं? एकदम फटाक से आत हों ना। एकदम फटाक से ना। तब मैं चा हाँ, हाँ, मैं, हाँ। मैं चा हाँ, अब कहीं जीभ लटकाथे रे? हैं? अब कहीं जीभ लटकाथे? मैं चा, मैं चा, हाँ, अउ चप चप करत हस, हाँ, अरता मरता तो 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 कहाथे, हाँ, नहीं जानी कहात होबे। काय जानथस तैं हा? नहीं जानी कहात होबे। अरे मोर काय जानथस तैं हा? यहाँ ताय, अउ काय? कहाँ हे भोला दास? चाय पी के आत हों कहिस। चाय पी के आत हों कथे? हाँ। ओकर चाय पियत ले हम ये बइठे रहन, तोला मैं कहा के संग में पकड़ के लाबे के ना, ओला जल्दी पकड़ के ला ओला। हाँ। अरे चल ना जी। अरे यार, अभी पिए नहीं हों ना। एकदम जल्दी हे ना। अइसे? हैं, अब कइसे मार लुहू टुपू करत हस? नहीं जानी कहात होबे। काय जानथस तैं हा? नहीं जानी कहात होबे। अरे मोर काय जानथस तैं हा? अरे हम सब तुम्हरा बात, हम सब जानन बाड़ू, रउआ के साथ रायपुर घूमने। पाँव परत हों पटेल भैया। खुश रह बाबू। पाँव परत हों भैया। का बात हे पटेल भैया? का चीज बर मोला इहाँ तक के बुलवाय हव गा? भूपेन। हाँ पटेल भैया। तोला मैं बलवाय हँव भूपेन। का बात हे पटेल भैया? ए नोनी के पहिचानथस बाबू? एला तो नहीं पहचानो पटेल भैया। एला नहीं पहचानेस? नहीं पटेल भैया। हाँ। हाँ, चोरहा गतर के। नहीं पहचानो का? अउ बता दे ना रे। अरे रईपुर वाले सपना ताय सपना, बनाय तोला अपना, बता दे चोरहा गतर के। हाँ, अउ नहीं जानो का था, अउ यहाँ था। अरे चुप बैठ। सब जानता। ए रेखा। काय बबा? तोला नहीं पहचानो कथे बेटी? अभी का पहचानही गा? जब सच सामने में आही नहीं, तब पहचानही। भूपेन। हाँ पटेल भैया। गांव के गरीबी घर के लइका बाबू, अउ तहूँ गांव के लइका, गलती सबसे होथे बाबू, तैं साफ साफ बता दे, ए गांव के नियाव ला हम गांव में तोड़बो गा, ए गांव के नियाव ला हम आन गांव लेगन नी, आन गांव, हम नान गांव नहीं लेगन, हम फैसला यहीं करबो, तो साफ साफ बता दे। पटेल भैया, ये लड़की कहने का मतलब मैं समझ गया पटेल भैया। हाँ। ये लड़की कहने का मतलब ये है पटेल भैया, अगर कोई गरीब घर जाहू ते दर दर के ठोकर खाहू, अउ ये दाऊ घर जाहू ते सुख से जिंदगी बिताहू। ये लड़की कहना है पटेल भैया। अच्छा, माने बस्ती में तीसरे बाबू एक झन लखपति। ओला तो सब जानथे पटेल भैया। वाह रे लखपति। ये पटई, हाँ। ओला तैं नहीं जानस, ओला मैं जानथंव। का जानथस रे? ए हमर बस्ती में, ए लखपति। ए लखपति ए। ए लखपति ए, एकर भाई सरपंच बइठे हे, ते गणपति ए। अउ ओकर बाई ह सरस्वती ए। चल वो दीदी पूजा करबो, चल वो दीदी पूजा करबो, चल वो दीदी। अरे पुजारी, तोला पुजारी बने, जाके मंदिर में बैठ जा, पूजा कर। आगी लगाथे बस्ती में अउ कोतवाल मथे मस्ती में। ए पटई, ये वाले। अरे वो सब सही रखे। हाँ, अब तेरा पता चलेगा। ये लेना था। सुनत हस भूपेन? हाँ भैया। ये पटई ला कोतवाल मिलके हमन ला दोनों भाई ले मन फंसाना चाहत। देख भैया, अगर हमर दूनों भाई में सुनता रही, त ये गांव वाले का करही, अउ ये पटेल का करही? अगर चाहथन ना, ये कोतवाल ला लेके अइसने तरिया म भमा के फेंक देबो। फेंक देबो। कोन हा? मोला तरिया म लेके फेंक देबे, ए पल पर तौर जहूं। जा। देख भैया, वैसे भी हमर जगह पैसा कमी नहीं है। अरे कोई कमी नहीं है पैसा के यार। हमर जगह बहुत पैसा। बहुत। इतना पैसा, इतना पैसा, इतना पैसा। अगर चाहथन त पैसा, पैसा में तो ए पटेल अउ कोतवाल पूरा भूंज देबो। पूरा भूंज के राख कर देबो। कोन हा? पैसा में भूंज देबे, जान लगत हम ताप लेबो। भैया, एक काम कर, ते चुपचाप घर डहर बैठ, इकर सन तो मैं एके झन निपटत हों। ऐसे? हाँ। अरे चल ठीक है यार, तोर रहत ले अइसे मोला कोई टेंशन भी नहीं है। चुपचाप घर डहर बैठ। बिल्कुल नहीं। काबर? ए पटेल के सब पोल पट्टी मैं जानत हों। ऐसे ना? आज सुबह कन कहा तेला मैं जानत हों। अच्छा चल ठीक है, फिर मैं निकलत हों यार। ते चुपचाप घर डहर बैठ। ए पटई। हाँ। वो वाले। अरे वो सब सही है। अब तेरा पता चलेगा। भूपेन। हाँ पटेल भैया। मैं तोर सब बात ला सुन रहा हूँ भूपेन, कतेक पैसा वाला हमला फूंका त फूंक लेबे, लेकिन सच्चाई, सच्चाई से बहुत साफ साफ बता दे। पटेल भैया, आज 10 साल हो गए रायपुर शहर में रहत पटेल भैया, ये गांव के कोई ला नहीं पहचानो, तो लड़की ला कहाँ से पहचानो? भूपेन, अरे सच्चाई छुप नहीं सकती और बनावट की वसूलों से, और खुशबू आ नहीं सकती कागज की फूलों से। अइसन बात है पटेल भैया, त मोर बात कान खोल के सुन ले पटेल भैया। रघुकुल रीत सदा चली आई, अउ प्राण जाए पर अवध चला ना जाए। क्यों रे, नाच लगाए हो, अच्छी बात है, थाना में सूचना क्यों नहीं दिए हो? थाना में सूचना गांव वाले दिए होंगे सर। तो अभी तक के हमको सूचना क्यों नहीं मिला? हमको क्या मालूम सर, हमारा नाच को 8 महीना पहले लगाया है और जब नाच लगाया ना सर, ठीक, ठीक। तो हम पहले से बोल देते, बिल्कुल आप लोग क्या है, मातर कार्यक्रम है, हुल्लड़ वगैरह होता रहता है, तो बिल्कुल आप लोग थाना में सूचना दे देना करके हम बोल दिए थे सर। ऐसे क्या? जी सर। और यहाँ का कोटवार कहाँ है फिर? अरे, यहाँ का कोतवाल तो आपको देखकर डर कर भाग गए सर। यहाँ का कोटवार पुलिस वालों को देखकर भागता है। जी सर। तो क्या कोतवाली करेगा वो रे? अब पता नहीं सर। और उसका नाम क्या है रे? उनका नाम तो भोला दास कोटवार है सर। क्यों रे भोला दास, भोला दास, किधर है भाई? ओए, यहाँ सोपटे हों। तू यहाँ का कौन है रे? मैं तो कोतवाल हूँ। तू यहाँ का कोटवार है? हाँ। तू उधर क्या कर रहा है भाई? सेटिंग कर रहा हूँ। क्या सेटिंग कर रहा है रे? बक्सा को। बक्सा सेटिंग करता है? हैं। इधर आओ, मैं तुम्हारा सेटिंग करता हूँ। आवत हों। जल्दी आ बे। आवत हों। क्यों रे, तुम्हारे सामने इतना बड़ा ऑफिसर आकर खड़ा है, कोई इंतजाम है यहाँ? इंतजाम? घर में ना साहब। घर में क्या है बे? हमार घर में कुकरी। साला, मैं कुकरी खाने वाला दिखता हूँ क्या रे? तो साहब। बैठने के लिए चेयर समझते हो? हैं? बैठने के लिए चेयर समझते हो? बिलिया छेना। बे, कुर्सी रे। कुर्सी? वो इंतजाम तो है साहब। लाओ ना तो फिर। ए कोतवाल। ओए। ते कब से लेडीज सैंडल पहनना शुरू कर दे हस यार? देखो दाई हो, काकर कर जाके बैठे रहिस हे। ए कोतवाल के आदत ना बहुत खराब हे। ए जिहाँ भी जाथे ना, उहाँ एक दू जोड़ी चप्पल भसका देथे। हमर कोतवालिन बर लेगथन। हाँ, ये बेचारा कोतवालिन बर लेग लेग के सकेलत हे। एक चुंगड़ी सकेले हन। मोर चप्पल उही मेर छूट गे का मौसी? मोर चप्पल ला छोड़ के मौसी के चप्पल हुरस परे। का खुंडस मौसी, महकत हे? ये दो रोगही महकत हे। क्यों रे? जी। बैठने के लिए जल्दी इंतजाम करो। कुर्सी? बैठे साहब। क्यों रे भोला दास? जी। तुम्हारे गांव तरफ सब ठीक ठाक है? हमार गांव में सब ठीक ठीक है, फिर सब ठीक ठीक है साहब। अरे ठीक ठीक है, मेरे को समझ में आ रहा है, फिर वही फेर का मतलब क्या है भाई? सब ठीक ठीक है, फिर। वही फेर का मतलब रे? फेर प्यार। क्या प्यार रे? बहुत उनसे हुआ। कहाँ पर हुआ? वहाँ पर हुआ। अबे सब मिलाकर क्या हुआ रे? सरपंच के भाई भूपेंद्र। पहले डायरी ले आओ। डायरी? आप मन नहीं लाहो? अबे भूल गए हो ना, ऑफिस में होगा, देखो उधर। ले नहीं हो बे कंजूस को। जल्दी ला। लीजिए साहब डायरी। सरपंच के भाई भूपेंद्र। पहले डायरी तो खोलने दो। नहीं खोलो हो? ले खोल लो। ले फरिया डरो। जम गे? ले बने जमा डरो। सरपंच के भाई भूपेंद्र। ठीक। पार्वती के टूरी रेखा। क्यों रे? ये क्या टूरी है बे? अरे लड़की, लड़की। अरे ऐसा बोलो ना फिर। पार्वती के लड़की रेखा। ठीक। बहुत प्यार। क्यों रे, कहाँ पर हुआ रे? रायपुर में हुआ। क्या हुआ, वहीं का रहने वाले हैं क्या? नहीं साहब, वो तो यहीं का रहने साहब। ठीक। लड़का रायपुर में पढ़ते हैं साहब। ठीक, ठीक। और लड़की यहीं से घूमने के लिए गए साहब। ठीक। और उस लड़की को लड़का अपने घर में 8 महीने तक रखे साहब। ठीक। और वो लड़की 8 महीने का अमानत रखे हुए साहब। अरे, वो क्या गहना गूठा गिरवी रखेगा? अबे लड़की प्रेग्नेंट होगा। हैं? अरे लड़की प्रेग्नेंट होगा। हाँ, लड़की परगट हवे। फिर वही बोला ना। अरे लड़की गर्भवती होंगे। हाँ, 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 वही, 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 वही होता है। और क्या होता है? कभी कभी। कभी कभी बोलता है बेवकूफ। और उस लड़की को 8 महीने रख करके लड़का मार करके अपने घर से निकाल दिया साहब। ठीक। गांव में 3 दिन तक बैठक हुआ और लड़का माना नहीं साहब, इसीलिए तो थाने में रिपोर्ट लिखाने आए साहब। ऐसे क्या? जी। फिर तो मामला बहुत गंभीर है रे। बहुत गंभीर है साहब। फिर तो चलना पड़ेगा रे। हरे हरे। क्यों रे? हरा हरा घास से चरेगा। चल कहा साहब। ऐसा बोलो ना फिर। चलिए। चलो फिर। क्यों रे कोटवार? जी। यहाँ का कोई बुजुर्ग व्यक्ति है? आवत हे साहब, आवत हे। बुलाओ फिर उसको। साय साय आवत हे। नमस्कार साहब। नमस्कार। क्यों रे, इनका तारीफ क्या है? हैं? इनका तारीफ क्या है? हाँ, कौन तारीख के तोर जनम, बता दे। मैं गांव के पटेल हूँ साहब। गांव का पटेल है। ओ तारीफ कथे? परिचय रे। हाँ, गांव के पटेल हे। और वो लड़की कहाँ है? घर में। बुलाओ उसको फिर। हाँ। बे, खाना खाते हो? तभे जियत। दौड़ो, जल्दी बुलाओ उसको। हाँ। ए रेखा। काय भैया? तोर मौसा हे बलावत नोनी। थोड़ा जल्दी आबे आए, एकदम जल्दी हे गोई। क्यों रे, यही लड़की है? यही लड़की साहब। इनका नाम? इनका नाम, यहाँ का नाम रेखा, रायपुर का नाम सपना, बनाया उसको अपना। क्यों रे, मैंने इनका नाम पूछा, नाम। रेखा। और लड़का कहाँ है? घर में। दौड़ो, उसको बुलाओ फिर। हाँ। ए भूपेंद्र जी, एती आ बाबू, अउ पाछू डहर सपटे हस रे। हैं? साहब बुलावत हे। कोन साहब? तोर ददा साहब। अरे यार, त कोन साहब? इंस्पेक्टर साहब। ओ, इंस्पेक्टर साहब। हैं। चल ठीक है, मैं थोड़ा नाश्ता करके आत हूँ यार। हाँ, अउ इंस्पेक्टर के नाम में बेटा पोची पर गे रे। हाँ, मैं तोर जान नाश्ता रे, नहीं जानी कहाथों बे। का जानथस ते हा? नहीं जानी कहाथों बे। अरे मोर का जानथस ते हा? अरे हम सब तुम्हरा बात, हम सब जानन बाड़ू, रउआ के साथ रायपुर घूमने। ले बे। साहब आगे। कौन साहब रे? साहब आगे। कौन साहब बे? साहब आगे। कौन साहब? लड़का आगे। खोदा पहाड़ निकला चूहिया। मैं सोच रहा था कोई मेरे से बड़ा ऑफिसर आ गया करके, मेरे को भी डरा दिया था बेवकूफ। नमस्कार साहब। नमस्कार। क्यों रे, यही लड़का है? यही लड़का साहब। इनका नाम? इनका नाम भूपेंद्र, एला धर के मुर्केट। मेरा नाम भोला, कतको मारबे नहीं छूटे चोला। क्यों रे, मैं तुमसे पूछूंगा तभी बोलना। तू जा और वहां चुपचाप बैठ जा। बीच में? वहीं बैठ जा। बैठ जा। बैठ जा वहीं। साय साय। बैठ जा। क्यों रेखा? हाँ साहब। आपके साथ जो भी घटना घटी हो, उसको साफ साफ बताओ मेरे को। साहब, मैं गरीबिन के बेटी साहब, मैं झूठ थोड़े बोलहूँ साहब। रेखा, मैं अमीरी और गरीबी का बात नहीं कर रहा हूँ, कानून तो सबके लिए एक होता है। बोलो फिर। मैं ना साहब, रायपुर शहर जात रहेंव साहब, त रस्ता में सरपंच के भाई भूपेन मिलथे, अउ किथे, "कहाँ जाथस रेखा?" अइसे किथे। मैं केहेंव, "मैं तो रायपुर शहर जात हँव भूपेन," अइसे किके। भूपेन ह किथे, "तोर साथ में कोई सहेली नइ हे का रेखा?" अइसे किके। मैं किथों, "मोर साथ में तो कोई सहेली नइ हे," अइसे किके। तहन भूपेन ह किथे, "तहूँ अकेली हस, महूँ अकेला हँव, एकर से अच्छा ते मोर संग चल," अइसे किके। मैं केहेंव, "आजकल के जमाना बहुत खराब हे भूपेन, मैं तोर संग रायपुर शहर नइ जाऊँ," अइसे किके। तहन भूपेन ह किथे, "सोच ले रेखा, अगर ते मोर संग रायपुर शहर नइ जाबे ना, त इहाँ से जिंदा बच के वापस नइ जाबे," अइसे किके रिवाल्वर दिखाइसे। जी साहब। अब मोर संग नइ जाबे, तोर पेट ला भोंग दूँ किसे। क्यों रे, मैं तुमसे पूछूंगा तभी बोलना बे। ये ले, नहीं बोला। पड़ेगा बेटा सोटा ना, अभी सब बोलना पड़ेगा तेरे को। फिर आगे क्या हुआ? ओकर बाद डर के मारे भूपेन संग रायपुर शहर जाए बर तैयार हो गेंव अउ तोला जिंदगी भर साथ निभाहूँ रेखा, अइसे किहिस। 8 महीने तक संग में रखिस अउ मार के निकाल दिस। ऐसे क्या? जी साहब। ठीक है रेखा, आप निश्चिंत रहो, हम आपके साथ हैं और कानून भी आपके साथ हैं। क्यों पटेल साहब? हाँ साहब। ये जो बात सामने आ रहा है, वो बात कहाँ तक सत्य है? वो तो लड़की साफ साफ बयान दे साहब। गांव में तीनों ले बैठा करेन साहब, ए लड़का ल मनाएन, ए लड़का साफ उठ दिस कि लड़की ल जानबे नहीं कर, पहचानबे नहीं करा। मामला गंभीर हो गे साहब, गांव में फैसला नहीं होइस। भोलादास कोतवाल के, भोलादास जाके थाना में रिपोर्ट कर दे, रिपोर्ट कराबे मैं भेजे साहब। ऐसे क्या? हाँ साहब। ठीक है पटेल साहब, आप उधर बैठो, हम अभी लड़का से पूछते हैं। पूछो साहब। क्यों बेटा भूपेन, ये जो बात सामने आ रहा है, वो बात कहाँ तक सत्य है? नहीं साहब, ये लड़की ल नहीं पहचानों साहब। इस लड़की को नहीं पहचानते हो? नहीं साहब। ये लड़की झूठ बोल रहा है। झूठ बोला साहब। ये पूरे गांव वाले झूठ बोल रहे हैं। सब झूठ बोला साहब। बेटा भूपेन, अभी भी समय है, वक्त है, साफ साफ बताओ तो हम तुमको अभी छोड़ देंगे। नहीं साहब, ये लड़की ल नहीं पहचानों साहब। सब जानता चोर होगा तर के। अरे बता देना रे, रायपुर वाले सपना बनाए तो आए। क्यों रे, मैं तुमसे पूछूंगा तभी बोलना बे। ये ले, नहीं बोला। पड़ेगा बेटा सोटा ना, अभी सब बोलना पड़ेगा तेरे को। बेटा भूपेन, गलती सभी से होता है बेटा, अभी भी समय है, वक्त है, साफ साफ बताओ तो हम तुमको अभी छोड़ देंगे। साहब, आज 10 साल हो गए रायपुर शहर में रहा साहब, एक गांव के कोई ले नहीं पहचानो, तो ये लड़की ले कहाँ से पहचानूं साहब? इस लड़की को नहीं पहचानते हो? नहीं पहचानो साहब। ये लड़की झूठ बोल रहा है। झूठ बोला साहब। ये पूरे गांव वाले झूठ बोल रहे हैं। सब झूठ बोला साहब। ठीक है बेटा, देखता हूँ, मेरे पास एक से एक आइडिया है रे। क्यों रे भोला दास? नहीं बोला। बे! मैं तुमसे पूछ रहा हूँ। जी। मैंने लड़की से पूछ लिया, मैंने लड़का से पूछ लिया, लड़का साफ मानने से इनकार कर रहा है, तो है तुम्हारे पास सबूत? मेरे पास सबूत है। तो ला दो तो फिर। आप तो मांगते अब तो मांग रहा हूँ ना। अब तो ला रहा हूँ। ला दो ना। ला दो ना। क्या देखते हो? जल्दी लाओ बे। ये देखिए साहब, इन दोनों का फोटो। लगता है तुम बहुत बड़ा होशियार कोतवाल लगता है रे। क्या तू आंडू पांडू कोतवाल समझता है? ऐसे क्या? तेरा तो प्रमोशन होगा अब। का होही? तेरा तो प्रमोशन होगा अब। वहा दे रे, अब मोर मौसा होही। 15 दिन के बाद में मोर मौसी होही। क्यों बेटा भूपेन? जी साहब। इस लड़की को पहचानते हो रे? जी साहब, ये तो इसी लड़की का फोटो है साहब। ये इसी लड़की का फोटो है? जी साहब। और ये बगल वाला लड़का? ये तो मेरा फोटो है साहब। तो ये हुआ कैसे? साहब, मैं मानता हूँ फोटो मेरा है, लेकिन आज आधुनिक युग है, कंप्यूटर का जमाना है साहब। मेरा फोटो तो किसी लड़की के साथ भी लगा देंगे साहब। इन लोग झूठ बोल रहे हैं साहब, मुझे पूरा फंसाया जा रहा है साहब। बेटा, अभी बोल रहे हो कि लड़की झूठ बोल बोल रहा है। जी साहब। गांव वाले झूठ बोल रहे हैं। सब झूठ बोला साहब। आप बोल रहे हो कि कंप्यूटर भी झूठ है। जी साहब। बेटा, हम किसको माने और किसको ना माने, अभी भी समय है, वक्त है, साफ साफ बताओ तो हम तुमको अभी छोड़ देंगे। साहब, 10 साल हो गे रायपुर शहर में रहत साहब, ए गांव के कोई नहीं पहचानों, तो लड़की ला कहाँ से पहचानों? नहीं पहचानते हो? नहीं साहब। लड़की झूठ बोल रहे हैं। झूठ बोला साहब। ये पूरे गांव वाले झूठ बोल रहे हैं। सब झूठ बोला साहब। इसीलिए तुम्हारे भाई ने रायपुर में पढ़ाने के लिए भेजा है। जी साहब। ठीक है बेटे, देखता हूँ, अभी दूध का दूध और पानी का पानी नहीं किया तो मेरा नाम भी एसएल साहू नहीं। साला, 7 साल के लिए दंतेवाड़ा भेजाऊंगा इस बार। सीधा कोंडागांव भेजवा देना। उधर है। ये क्या है, पहचानते हो रे? जी साहब, ये तो हार फूल है साहब। और ये क्या है? ये रिवॉल्वर है साहब। बेटा भूपेन, लड़की से अगर सच्चा प्यार किया हो तो उठाओ, पकड़ो हार और डाल दो गले में जयमाला। लड़की अगर झूठ बोल रही है, अगर गांव वाले झूठ बोल रहा है, उठाओ रिवॉल्वर, मैं ऑर्डर देता हूँ, मार दो उसे गोली से। दीजिए साहब रिवॉल्वर। मार देहे का रे, मार देहे का रे, हो तोरे जनामन, हो तोरे जनामन, तारी नारी दाई मोरे जातई वो। बच गे ददा, अभी मुंह डहर तेल हरदी चघ गिस हे। सही बात हे संगवारी हो, रेखा ला रिवॉल्वर से मारना ठीक नहीं हे। काबर रेखा ला मैं वादा करे हंव कि रेखा, मैं तोला सात जनम तक के निभाहूं अउ तोर साथ में शादी करहूं, अइसे करके ओला वादा करे हंव। तो एकर से अच्छा रेखा ला ये रिवॉल्वर से मारना ठीक नहीं हे, रेखा के साथ में शादी करना ठीक हे। एकरे सेती बोलथे संगवारी हो, पेड़ से पत्ता गिरता है उठाता है कोई कोई, पेड़ से पत्ता गिरता है उठाता है कोई कोई, प्यार तो सभी करते हैं लेकिन निभाता है कोई कोई। चांदनी चांद से होती है सितारों से नहीं, चांदनी चांद से होती है सितारों से नहीं, प्यार तो एक से होती है हजारों से नहीं। क्या करिश्मा कौन किसके करीब में होते हैं, क्या करिश्मा कौन किसके करीब में होते हैं, शादी तो उसी से होती है जिसके नसीब में होते हैं। रेखा मोर नसीब में हे, एकर से अच्छा रेखा के साथ में शादी करना ठीक हे। इकर मन के बीमारी कटी जातिस कहने, भगवान का हम पेरा से तितरा गतर के हा। साहब। हाँ। मैं रेखा के साथ में प्यार करे साहब, अउ रेखा के साथ में शादी करना चाहत हों साहब। ऐसे क्या? जी साहब। ठीक है बेटा भूपेन, लो पकड़ो हार। दीजिए साहब। रुकिए साहब, रुकिए। क्यों रे? इस लड़का को सजा होना चाहिए। अरे सजा किस बात की? किस बात की? अरे इस बात की। और किस बात? अरे लड़का लड़की को रखने के लिए तैयार है और लड़की लड़के के घर जाने के लिए तैयार है। जी। तो सजा किस बात की? लड़की बरी हो गया। का हो गया? अरे लड़की बरी हो गया। लड़की बरी हो गई? सुनत हव मोर दाई ददा हो, मैं दुनिया में टूरी होवत सुनथंव अउ टूरा होवत सुनथंव, अउ यार टूरी ला बरी हो गे कथे। का बरी हे? पोंगा बरी त रखिया बरी हे, एक साग के महूं देबे अदौरी बरी। वाह! खाने वाला बड़ी नहीं बेवकूफ, कानून से फ्री, माने दोष मुक्त, उसको बड़ी बोलता है। अउ बरी कथे? तो क्या समझता है अभी तक के? ए, खाए के बरी हो, कहत रहता था। खाने का ज्यादा दिखते हैं ना तेरे को। लो बेटा भूपेन, पकड़ो हार और डाल दो गले में जयमाला। दीजिए साहब। लीजिए रेखा, आप भी पकड़ो हार और डाल दो गले में जयमाला। ओम भोर भरवा लक्ष्मी नारायण भगवते। ते कइसे मार हड़बिड़ हड़बिड़ करथस रे? परही लाठी में नहीं, तोर कनिहा सोझ हो जाही। अउ ए डहर महाराज बइठे ते नहीं दिखत हे। या महाराज हरस? हाँ? मैं तोला कोतवाल होही कहत रहेंव। ए बेटा, तैं सोचत होबे, ए कोतवाल ए। बेटा, मैं कोतवाल नो हों रे, मैं आगू जनम के पंडित हंव। अइसे? हाँ। पालागी महाराज। खुश रहो बेटा, खुश रहो। बेटा, मैं मंत्र पढ़त हों, मंत्र पूरा होही, त एकर ऊपर हाथ डालबे, अउ एह तोर ऊपर हाथ डालही। अगर मंत्र अधूरा होगे, त मैं कोई हाथ डाली डाला हों नहीं। कइसे हो जी महाराज? ते बइहा हो जाबे, ये पगली हो जाही। हाँ, फेर घूमत रहू अरमारी के तीरे तीर, तीरे तीर। बेटा, नोई कसेली परसा पान, गुरु के बचन ल सच्चा मान, तब ते भवसागर में तरबे, नहीं ते नरक में कीरा पर के मरबे। नहीं महाराज, मैं तोरेच बात ला मानहूं महाराज। ए का ए? ये लाठी हे महाराज। बीच में माड़े हे, ए पार झन आबे। नहीं त कइसे हो जी महाराज? बंग ले बर जाबे। नहीं जांव। थोड़ा सामने आ। रेखा, थोड़ा सामने, अपन अपन हार को उठा के धरो, अउ अपन अपन मुंह को बंद करो। अमा गिज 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 हाँसथस रे। हाँ? हाँसी सूझे हे रे, एक लोग ला फांसी हवे। ओम भूर्भुवः लक्ष्मी नारायण भगवते पते, घंटी ला ना। ये ले ना। एती धर के खड़े घंटी ला, मैं कहा कि मैं घंटी ल खोजत हंव। अउ घंटी तरिया पार पते मैं बिन के लात हंव। अउ यहो घंटी के ठेठा ल कोरोना खा दे। ओ। ओम भूर्भुवः लक्ष्मी नारायण भगवते पते स्वाहा। ओम नमे गणेशाय नमे स्वाहा। हरे कृष्णा हरे मुरारे, अउ जा तो पांच प्लेट भजिया ला रे। भजिया लगही? नहीं लगे। गुलाब जामुन? नहीं लगे। चमचम? चमचम आवत हे। मैं दू चार बार दक्षिणा मिली कहा तो फटाफट इनाम मिलत हे। भांवर सात किंजर के, मांगी में सेंदुर भर के। भांवर सात किंजर के, मांगी में सेंदुर भर के। जाबे ससुरार ओ गोरी मोरे गाँव मा। जाबे ससुरार ओ गोरी मोरे गाँव मा। भांवर सात किंजर के, मांग में सेंदुर भर के। भांवर सात किंजर के, मांग में सेंदुर भर एक झन टूरी सहर के, रस्ता भुला गे घर के। एक झन टूरी सहर के, रस्ता भुला गे घर के। जाबे ससुरार ओ गोरी मोरे गाँव मा। जाबे ससुरार ओ गोरी मोरे गाँव मा। क्यों रे भूपेन? जी साहब। इतना बात जब सत्य था तो इतना मजमा करने से क्या फायदा निकला तेरे को रे? साहब, अगर रेखा के साथ मैं अकेला शादी करतेंव साहब, ठीक। तो मोला कोई नहीं जानतिस, कोई नहीं पहचानतिस साहब। ठीक। एकर से अच्छा ये चार समाज के बीच में रेखा के साथ मोर शादी होइस हे साहब, ठीक। तो गवाह के रूप में ये चार समाज हे अउ गवाह के रूप में तो आप भी हो साहब। मेरे को भी फंसा दिया रे। जी साहब। ठीक है बेटा, दूधे खाओ और पूतो फलो। ठीक है साहब, मैं चलता हूँ, नमस्कार साहब। नमस्कार। ये कोटवार, डीडी हो, डीडी हो। अरे यार, अरे डीडी हो मतलब खड़ा हो बोले जी। अरे खड़ा हो बोले यार, मैं चलत हों, साहब ला करा देबे चाय पानी नाश्ता और आगे का रास्ता। चाय पानी नाश्ता। नाश्ता। और आगे का रास्ता। रास्ता। और मेरे लिए बनवाऊंगा पांच ठन पान। पांच पान ला का करबे? सबर मुंह हुरस यहाँ। अइसे? अउ पान में का डालहूं जानथस? का डलवाबे? पान में ना बनफूल तेल। अरे यार, ते बनफूल तेल काय करे डलवाबे? ये सब कुटकुटी पीरा मन मारही। अइसे? ले ठीक है, डलवा लेबे, बनवा लेबे, खा लेबे, पैसा ल मैं पटा दूहूं, मैं चलत हों। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। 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 ए भाई सुन ना यार। फिर का होगे? वो वाले झन भुलाबे। त का वाले? वो वाले। त बताबे। वो छठी चाय। ए भाई, दू बोतल ला लेबे। आय? दू बोतल। एक पेटी हो जाही? जम जाही। चल ठीक है, भेजवा। अउ सुन ना। फिर का होगे यार? दू ठन मांस ला लेबे। का चीज? मांस। का मांस? कुकुर मांस। हे! ए तेरे को मालूम है, भोकवा मानुस तन क्या मांस खाता है? कुकरी मांस। क्यों पटेल साहब? हाँ साहब। आप जैसे दो चार बुजुर्ग इस गांव में हो जाए, जी साहब। तो इस गांव की दिशा और दशा दोनों सुधर जाएगी। जी साहब। और भोला दास, जी। गांव वाले लोग बोल रहे थे, ठीक से गश्त नहीं देते हो। देता साहब। आज से ठीक से देना। देखो, इसीलिए हमारे भारत देश को क्या कहते हैं? क्या कहते हैं साहब? हमारे भारत देश को सोन का चिड़िया कहते हैं और हमारे पूरे छत्तीसगढ़ को धान का कटोरा कहते हैं। जी। अकाल ऐसे आना पड़ा, वो भी कमर तोड़ निकला। जी। इसलिए क्या कहते हैं? क्या कहते हैं साहब? हर खेत म हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। खेत म हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। एला तुमन सुनव मोरे भैया, हमर देश हवय सोन के चिरैया। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। हमर देश हवय सोन के चिरैया, मोरे भैया, देश हमर सोन के चिरैया। खेत म हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। खेत म हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। एला तुमन सुनव मोर भैया, हमर देश हवय सोन के चिरैया। मोरे भैया, देश हमर सोन के चिरैया। मोरे भैया, देश हमर सोन के चिरैया। बोलो भारत माता की जय। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।